खुदा ने जो भी दिया, ये मुकाम तुमसे है। तुम्हारे दम से मेरे जीवन में गुलाब खिले हैं। मेरे वजूद का सारा निजाम तुमसे है। यू शेर थारा खातर है, जोण से मन्नै सुणन लाग रहे हैं अर देखण लाग रहे हैं, क्योंकि थोड़ा बहुत जे मेरा नाम होण लाग रहा है, थारी वजह तै होण लाग रहा। तो सब तै पहला सारा नै गुरप्रीत कौर की राम राम। बांगर की बोली के चुटकले पार्ट 26 में थारा सारा का स्वागत है। दोस्तों, या बात सच्ची है कि जिंदगी बहुत कुछ सिखावै सै, कदे हंसावै सै अर कदे रुआवै सै, पर जोण से मुसीबत पड़े पाछै भी खुश रहवै, जिंदगी उनका आगै सिर झुकावै सै। ज्याए तै कहूँ, ऑलवेज बी हैप्पी। सारा दिन खुश रहे करो, ज्याए तै तो आऊँ मैं थानै रोज हंसाण खातर। जे मेरे चुटकले में हंसी ना आंदी हो, मन्नै हंसदी नै देख के हंस लियो। क्यों एक आधा कमेंट मैंने देख्या, न्यू कहवै तेरे चुटकले में हंसी कोनी आंदी। ये मेरा के खोट है, मैं तो चुटकले में हंसा सकूं भी। इसा तो हो नहीं सकदा भी मैं ओड़ै आके तन्नै गुदगुदी करके हंसा दूं। मैं तो चुटकले में हंसा सकूं, अर वाए मैं करण लाग रही हूँ। अर अपणा हरियाणा में तो आदमी आदमियां पे के डांगरां पे भी चुटकले बन रहे हैं। एक बार गांव में दो व्यापारी आगे, अर गालां में के रुक्के मारते फिरै, काटड़ा बेच लो कोए, काटड़ा बिकाऊ। वे एक फौजी कै टकर गए, फौजी उन्हें घरां ले गया बुला के, नै बोल्या, "आजा भाई, मैं बेचूं एक काटड़ा।" व्यापारी ने वो काटड़ा देख लिया, अर काटड़ा जमी मरया होया सा। अर वो व्यापारी नै बोले, "फौजी साहब, क्या ले रहे इस काटड़े का?" अर वो फौजी पट दे नै बोल्या, "10,000 लेऊंगा।" अर वो व्यापारी नै बोले, "अरे, मरा तो पड़ा यू, सांस भी मसा मसा ले रहा और तू 10,000 मांग रहा।" अर वो फौजी नै बोले, "ओ, थमनै नी बेरा इस काटड़ा में कितनी खूबी है।" व्यापारी नै बोले, "ऐसी क्या खूबी इसमें?" फौजी बोले, "सबतै बड़ी खूबी तो या है, यू काटड़ा है बीए पास।" व्यापारी बोले, "अरे, क्यों चक्कर में डाल रहा, काटड़ा बीए पास कैसे हो सकै है?" अर वो फौजी नै बोल्या, "अरे, मन्नै जद कह दिया you BA पास है तो है।" व्यापारी बोले, "चल, आपकी बात बड़ी करें, you BA पास है, उम्र कितनी इस काटड़े की?" फौजी बोले, "1.5 साल।" व्यापारी बोले, "फिर बीए पास करण में तो 15 साल ऊं ही लग जा।" अर फौजी बोल्या, "रे, इसने तो सारी 15 मिनट लाई थी, 15 ही मिनट में बीए कर गया।" व्यापारी बोले, "15 मिनट में बीए कैसा कर गया?" फौजी बोले, "रे, यू दुश्मन म्हारे धर्म की बीए की सणद खा रे।" न्यू ए एक काटड़ा में अर एक बाछड़ा में जिद लाग्गी। बाछड़ा तो न्यू कहवै, "माँ का दूध धोळा होवै," अर काटड़ा न्यू कहवै, "माँ का दूध पीळा होवै।" दोनों की जिद लाग्गे रही थी, इतना में खागड़ आ गया our new बोल्या, "रे, क्यां तै लड़ो हो?" बाछड़ा बोल्या, "जी, यू काटड़ा न्यू कहवै, माँ का दूध पीळा होवै, अर मैं कहूँ धोळा होवै, यू मानदा ही कोनी।" खागड़ बोल्या काटड़ा तै, "रे, तू मानदा क्यों नी धोळा होवै?" काटड़ा बोल्या, "जी, मैं क्यूकर मान जूं, जूं ही पीळा होवै।" खागड़ बोल्या, "मैं करूंगा थारा फैसला। चल भी बाछड़े, तू बता पहला, तन्नै माँ का दूध धोळा क्यूकर लागै?" बाछड़ा बोल्या, "जी, जूं ही मैं चूंगू नी, ओ बराबर में की धोळी धोळी झाग सी लिकड़ै, तो उस तै बेरा लागै वो धोळा होवै।" फिर वो खागड़ काटड़े तै पूछै, "हाँ भी काटड़े, तू बता, तन्नै माँ का दूध पीळा कुकर दिखै?" काटड़ा बोल्या, "जी, जूं ही मेरा मालिक मन्नै खोल के, जूं ही मेरी माँ तले छोड़ै नी, इतने मेरी माँ नहीं पोसदी, इतना तो मालिक कुछ नहीं कहंदा। अर जूं ही थणां में दूध आणना होवै, मेरा मालिक तो जूं ही पकड़ ले मेरा थोबड़ा, अर थणां पै तै तोड़ के मेरा तो खोपड़ा दड़ मारै धरती पै, मेरा जाके भिड़ै सिर, अर मन्नै आ जा चक्कर, अर चक्कर आंदे मन्नै तो दूध भी पीळा दिखै, मेरी माँ भी पीळी दिखै, सारा सौदा पीळा दिखै।"